काय करथस कुमार भाई? बड़ी बनात हंव काय? नी देखस, कपड़ा धोत हंव तेला। बधाई हो कुमार भाई, तोर अउ नेहा के शादी फिक्स हो गे यार। भगवान के किस्मत रथे ना कुमार भाई, तो सब होथे यार। वैसे तोर अउ नेहा के मोहब्बत तो सच्चा मोहब्बत रहा, सुने खूब अच्छा लागिस भाई मोला। वैसे तुम्हार शादी कब फिक्स होइस हे? 2 तारीख के हे काय भाई मोर शादी। 2 तारीख? अउ नेहा के 13 तारीख के। नेहा के 13 तारीख? हैं? 13 तारीख? हाँ भाई। कैसे कुमार? आबकारी विभाग के एक झन चपरासी नेहा ला मांगे ला जाय रहाय काय, ओकर बाप ओला धराय दिस भाई। त नेहा मना नहीं करिस? मना करिस भाई। फिर ओकर बाप कसन धरा दिस ओला? मोला मना करिस भाई। सरकारी नौकरी वाला ला करहूँ, तोला नी करंव कि। कर लई कुमार। एकनी टेर दे भाई। असन में तोला तो जिंदगी भर कपड़ा धोए ला पड़ जाथे।